20 किलो दूध? 20 किलो दूध तैयार है भाई। दिल्ली में? हाँ, दिल्ली में तैयार है। की तो नहीं, गर्मी भी घणी है और सर्दी भी घणी है भाई। वो तो सब के आगे कढ़ेगा। हाँ। अपना दो टाइम नाप के, तीन टाइम, चार टाइम अपना नाप के लेके जाओ। नाप के लेके जाओ भाई। और वो तो भैंस बता देगी भाई, देख के पाछे। हांड फिर है ना, इन दिनां में गोडे तोड़ दे है। तोड़ दे भाई। आदमी तै जेन्युइन जानकारी दिया करो, अक भाई इतना दूध है, उतना ही पावे। इतना दूध है भाई, अपना दो टाइम, अपने तीन टाइम, अपने नाप के ले जाएगा। अरे लुगाई हो चाहे किसे निर्धन की, पर होणी चाहिए पक्के मन की। उनकी अच्छी तकदीर नहीं सै, जिननै पछाण ना खरे खोटे की, अर वे पतिव्रता बीर नहीं सै, जिनकै शर्म ना बड़े छोटे की। पशुओं का जिक्र, पशुओं की फिक्र, पशुपालक मंच यूट्यूब चैनल पर अजय मंदरोली की तरफ तै सारे भाइयां नै राम राम भाई। और आज एक बार फिर पहुंचे हैं भाई, दिल्ली का जाड़ोदा गांव है भाई, दिल्ली के अंदर, राजधानी के अंदर जाड़ोदा गांव है। और नवीन भाई के पास में पहुंचे हैं और भाई बाबा हरिदास जी का यहाँ पे मंदिर है। भाई पहली वीडियो जो नीरज भाई की बनाई थी उसमें ही बताया था, बहुत बड़ा मेला भरया करै बाबा हरिदास का भाई यहाँ पे। अगर पशुपालन की बात करें और नवीन भाई की बात करें तो एक तरह से छुपा रुस्तम है भाई पशुपालन के मामले में, क्योंकि एक से एक बहुत ही शानदार पशु भाई के पास में है। नवीन भाई राम राम। अजय भाई राम राम, सारे दर्शकां नै राम राम। और ठीक हो भाई साहब? ठीक कदी भाई। नवीन उर्फ भोला। हाँ जी। नवीन उर्फ भोले के नाम तै भाई नै जाणै है। और भाई थोड़े दिन बाद सामण का महीना भी आ जाएगा और अपणा भाई हरियाणा के, दिल्ली के, पूरे भारत देश के भोले हरिद्वार जा हैं, गोमुख जा हैं, कावड़ लेके आवां भाई। जाड़ोदे के भी खूब बालक जा खूब जा भाई, म्हारे गांव में छुट्टी के। क्योंकि एक बार भाई म्हारी कावड़ साथ के साथ बढ़िया भाई नै टक्कर दी थी। म्हारे गांव में बहुत जा भाई। अच्छे बात है बालक भाई। तो भाई साहब, कितने पशु अपने पास? अपने पास छह पशु है भाई। पशुपालन में नवीन भाई कितने टाइम तै काम कर रहे हो? मन्नै 12 साल हो गए भाई। 12 साल जी। कितनी उम्र होगी आपकी? मेरी 34 साल होगी। 34 साल। पढ़ाई कहाँ तक करी? पढ़ाई भाई 10वीं करी। 10वीं करी है जी। शुरू तै शौक है मेरा यो पशुआं का। पशुआं का ही शौक है। छोटे से शुरू था, जो छोटी कटिया लिया, गावड़ी का बच्चा लिया भाई, नू पाल के नू। तो भाई जो वीडियो देखा उननै बता दूं, कई कह देना, पर अरे दिल्ली आले तो सारी हाण लत्ता का छींट भी ना लागण दे, तो आज यो दिल्ली आला है, हैं भाई? हाँ जी। दिल्ली आला ही है यो। आज गर्मी इतनी है भाई, बार बार हलक सूखै है, बोले नहीं जा रहा। अच्छा नवीन भाई, वीडियो देख्या करो म्हारी? हाँ, देखा करां भाई, जब भी। वो रेट वाली बात तो बेरा ही होगा। हाँ, रेट वाली वीडियो में बताना है। रेट मतलब। धन्यवाद भाई। पहले नंबर की ले आओ जी। पहले नंबर पे है जो नवीन भाई, भाई इसकी बताओ डिटेल। इसमें 20 किलो दूध तैयार है भाई, सेकंड ब्यात है। दूसरा ब्यात है इसका। हाँ। 20 किलो। 20 किलो दूध तैयार है भाई। दिल्ली में? हाँ, दिल्ली में तैयार है। की तो नहीं, गर्मी भी घणी है और सर्दी भी घणी है भाई। वो तो सब के आगे कढ़ेगा। हाँ। अपना दो टाइम नाप के, तीन टाइम, चार टाइम अपना नाप के लेके जाओ। नाप के लेके जाओ भाई। और वो तो भैंस बता देगी भाई, देख के पाछे। देखो भाई, भाई ने न्यू कही है, अक देखो तो सबके सामने निकलेगा जो दूध होगा इसके नीचे। देखो भाई, अडर जो है वो बहुत ही शानदार है। 19-20 का भी फर्क नहीं दिखता भाई ल्योटी में। अक माड़ा मोटा भी फर्क हो, कोई ऐसा दिखाई नहीं दे रहा। चाल देखो भाई, बहुत गजब की है। कौन से ब्यात में है यार? दूसरे ब्यात में भाई। Second timer. कितने दिन की ब्याई है भाई जी? ब्याई हो लिया 25 दिन की भाई आज। 25 दिन की, पूरे 25 दिन की ब्याई और 20 किलो? 20 किलो कंडे का तैयार। कंडे का? कंडे। न्यू नहीं भाई लीटर में? हाँ। अपना 20 किलो की बाल्टी भरो और कंडे पे धर दो। हाँ। हैं? हाँ। तो इसनै भाई सेल करोगे आप? सेल करांगे भाई। क्या कीमत होगी इसकी? इसके 2.25 लाख रुपये भाई। एक ही कीमत है? एक ही कीमत। 2.25 लाख रुपये कीमत है भाई। और सेकंड टाइमर इसने बच्चा दिया, 25 दिन की ब्याई भाई। इन दिनां में देखो जोड़ भी एक हाथ सूखण लाग रहे हैं रोज की रोज। हाँ। रोज एक हाथ जोड़ सूखा है। आज 20 किलो दूध तैयार है, 2.25 लाख रुपये भाई ने कीमत बताई है भाई। लेंथ में भी बढ़िया है भाई, हाइट की भी अच्छी है। अच्छा, अडर भाई वीडियो बना रहे हैं फिलहाल, 3 बज के 15 मिनट हुई है। यो ये टाइम है भाई दूध का म्हारे। अच्छा, यो ये टाइम है। टाइम है, कभी करेक्ट। ला भाई, नवीन भाई ने जमा सच्चाई बता दी है। न्यू कह दे भाई, तड़के 5 बजे, बता 2 घंटे और रहे हैं, के को धार देखना होगा। सुबह भी यो टाइम लेकर अपना दूध जा बाहर, और तो फिर वो रूटीन यो है शुरू से। 3 आला ही सूत बैठे हैं। 3 आला ही सूत बैठे। देखिए भाई ने यह चीज भी क्लियर बता दी है, 3 बजे सुबह, 3 बजे शाम ने दूध काढ़े हैं भाई। इसका जो अडर है, इस तो पूरा पूरा पेटा भरा है भाई दूध, तो देख इसके नीचे है 20 किलो। ठीक है, बाकी आप जानो भाई। यो तो भाई जो आओगा वो काढ़ेगा, जिसने लेनी है वो देखेगा। देख भाई, इन दिनां में जो वीडियो बनाओ ना हम, तो सब पशुपालक का तो मैं रिक्वेस्ट करूं भाई, जायज और एक जेन्युइन बात बताओ। हांड फिर है ना, इन दिनां में गोडे तोड़ दे है। तोड़ दे भाई। आदमी तै जेन्युइन जानकारी दिया करो, अक भाई इतना दूध है, उतना ही पावे। इतना दूध है भाई, अपना दो टाइम, अपने तीन टाइम, अपने नाप के ले जाएगा। कीमत में इसमें भाई साहब? अरे, 11-11, 12-12 डब्बे टाइम के ऊं भर लेगा। टाइम के 11-11, हाँ, 12-12 12 डब्बे भर लेगा। और काट्टे पे तोला था 10-10 किलो। हाँ, 10-10 किलो अपने तोल चाहे चार टाइम तोल हाँ, चाहे कै टाइम तोल ले, वो तो भाई जी, उस चीज जो पैसे देगा, वो अपनी खरी खोटी कर लेगा। सही बात है भाई, पट्टे ओड़ नोट थोड़ी देगा अगला। नोट भी अगला, इब तो सीधे बैंक में पड़े हैं, वैसे तो ट्रांसफर करते हैं भाई लोग। तो भाई साहब, कीमत की एक और बताओ, या फाइनल है? भाई, कोई भाई आओगा तो मान सम्मान जरूर रखांगे। मान सम्मान तो रखेंगे नवीन भाई, एक चीज बताऊं मैं आपने एक। क्योंकि एक चीज का यो भाई, हम मांग लिया, फिर आदमी न्यू कह भाई, कति थम इसे होगे, पर वो जो आ जा। एक मेरे कहते एक बात मान ले। हाँ। इसकी तने जितने में सेल करनी है ना, लास्ट। लास्ट सेल कर दूंगा भाई, न कति एक कीमत 2,10,000 की। तो ये जो 15 ऊपरले, ये आगे पांच पशु आओ, इनमें कोई से मिल लाने भाई साहब। ना, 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 किसी बात एक की कीमत मांगनी है। एक कीमत। और भाई इतने अपना दे दो भाई, और जो मान सम्मान होगा वो फिर आपकी मर्जी है। हाँ। गलत है? हाँ। तो भाई 2,10,000 रुपये की भाई इसने सेल करेगा। भाई झोटी में को चूक है नहीं, वा थारे स्यामी है। नवीन भाई, या दो नंबर पे इसकी और बताओ। या फर्स्ट टाइमर है भाई। फर्स्ट टाइमर, कै दांत है भाई मुंह ते? या चार दांत है भाई। मुंह से चार दांत है? हाँ, छठे करण लागी है, इसकी लाइव चलवाई थी, चार दांत थी। चार दांत। हाँ, चार दांत की लाइव चलवाई है खारकी की। कितने दिन की ब्याई थी भाई? या ब्याई थी जब भाई महीने की। एक महीने की ब्याई की, लाइव चलवाई, कितना दूध काढ़ा इसने? इसने 17 किलो 600 कुछ ग्राम था। 17,600 कुछ ग्राम था भाई। दिल्ली में देख, हरियाणा में तो अपना HLDB में इसमें रिकॉर्ड करवा दिया है, दिल्ली में यह सुविधा नहीं है। आज कितने दिन की ब्याई है भैया? ब्याई 2 महीने की भाई पूरे। 2 महीने की ब्याई, दूध कितना है भाई? 18 किलो कंडे का तैयार है भाई। 18 किलो कांटे के तोल का इसके नीचे तैयार है, आज 2 महीने की ब्याई के तले। तो भाई साहब, इसकी क्या कीमत करोगे? इसने देवांगे भाई 2.5 लाख रुपए की। 2.5 लाख रुपए की। कसी कसाई है बिल्कुल भाई। देखो, कई भाई एक यह चीज भी कह दिया रहे, अक भाई रेट ज्यादा है, पशु भी देखना चाहिए पहले। क्वालिटी देखो भाई, एक एक चीज। क्योंकि पहले आप पशु भी देखो, उसके बाद में ये जरूर लिखो। मैं ये नहीं कहता कि हाँ मत लिख्या रो भाई रेट घणे हैं, किसी का माड़ा पशु है, उन्हें रुपये ज्यादा मांग रखे हैं तो लिखो इस चीज ने, मैं भी टोकूंगा भाई। हाँ। क्योंकि ये नहीं कि भाई वीडियो बना दे तो वो कोई कुछ मांग ले। देखो, इसमें भी कोई चूक नहीं भाई। आपने बताई छठे दांत करे है, फर्स्ट टाइमर, 18 किलो। 18 किलो तैयार है भाई। कीमत क्या बताई? 2.5 लाख रुपए भाई। 2.5 लाख रुपए कीमत आपने बताई। भाई साहब, इसमें कोई गुंजाइश करोगे क्या? गुंजाइश भाई, 2,40,000 की सेल कर देंगे। देखो, 2.5 लाख रुपये जब आदमी लाना चल रहा था, नहीं सोचा, सारी क्वालिटी देख सारी देख लो भाई, कि आंगली चेक करना है। क्वालिटी थण ते लेके, पीठ ते लेके, सींगा ते लेके, हाइट ते लेके देखो, हाँ। तकरीबन ठीक है, पर कीमत एक या बता दो कि भाई इतने में सेल करूंगा, क्योंकि 2.5 लाख को ला होता है, नहीं सोचा भाई इसी ब्यूटी की लूं मैं, रिंग में भी खड़ी कर लूंगी ते। भाई आप देख लो, चैंपियन झोटी है, खारकी झोटी, पीठ ते लेके, शकल ते लेके, थण ते लेके। हाँ जी। एक चीज भी माइनस पॉइंट कितना भी नूना है। कौन से चैनल पर चली थी भाई लाइव? या चली थी भाई विराज वाले पर। संदीप भाई के पे। हाँ। विराज डेयरी एंड फार्मिंग पर भाई इसकी लाइव भी चल रही है। कितने, एक महीने पहले? हाँ, एक महीने पहले। क्योंकि उस टाइम एक महीने की ब्याई थी, 2 महीने की ब्याई। 2 महीने की ब्याई। क्योंकि 2 महीने की ब्याई होली और भाई आज 18 किलो दूध तैयार बताओ। हाँ, ताखड़ी तोल का भाई। ताखड़ी के तोल का। ताखड़ी के तोल का। डब्बे का 10-10 भरा है। इसकी कीमत है। हाँ। तो इस कीमत में तो मैं न्यू चाहूँ था भाई, थोड़ी सी गुंजाइश करे नवीन भाई। भाई, लास्ट दे देंगे 2.25 लाख और बोल। 2.25 लाख की? 2.25 लाख। मैं शुरू में कही थी, ये ऊपरले नहीं मांगने हैं। अपनी जबान अपन सच्ची बनानी है ना नवीन भाई, तो एक ही रेट मांगो, न्यू कहा भाई इस तक घाट, 1 रुपया घाट नहीं दूं। वो जबान रखो, खुट्टे की कीमत भी बनेगी, आपकी जबान की भी बनेगी। ये मान लिया अपन है, इसके मान लिए 3 लाख रुपये। इब आप देखो, कोई 4 लाख मांग रहे हो और पशु हो वो 1.80 का, 1.5 का, तो वह क्यूकर सेल हो जाएगी? नहीं होगा। तो रेट सारे वो मांगने हैं कि भाई इस तक घाट 1 रुपया नहीं दो, बार्गेनिंग नहीं करनी, सौदेबाजी वाला हमने नहीं करनी है भाई। तो रेट सारे वे बताने हैं। अगली ले आओ भाई, इसकी और बताओ डिटेल। या भाई तीसरे ब्यात में है। अच्छा जी। 19-20 लीटर दूध तैयार है इसमें। 19 लीटर? हाँ, 17 दिन की ब्याई होली। 19, यो कांटे के तोल का लीटर में है? लीटर में है, कंडे का इसमें 18। अच्छा। 17 दिन की ब्याई होली भाई। 17 दिन की ब्याई, तीसरे ब्यात में है भाई। हाँ। और 3 बजे धार काटना है, हाँ। 3, 3:15 बजे वीडियो बनाने लग रहे हैं। तो भाई को दूध दाध रोकण वाली तो कोई नहीं, कोई नहीं, वो तो भाई अपना चो के लेगा। रोकण में तो आपको परेशानी है, क्योंकि दूध जा आपका बंद रहा। भैंस का भाई जो हम कितने साणे बन लिया, हाँ। कोई भी भैंस का टाइम लगा होगा, वो दूध तक घटेगी, यानी कि वो बद्दे को नहीं, टाइमू टाइम चोए जाइए, भैंस आप तो दूध बत्ती दिखाओगी। बत्ती दिखाओगी। हाँ। दूध। तो भाई साहब, इसका कोई भी भाई आवे तो 18 किलो, हाँ, कट्टे के तोल का, कट्टे के तोल का 18 नाप ले। लीटर 20। लीटर 20। मापो और फिर ले जाओ। हाँ, 19-20 ये डब्बे की डाल बत्ती भर दे भाई। 25 दिन की ब्याई? ना, 17 दिन की। पहले तै नमटी भाई। 17 दिन की ब्याई है भैया, और तीसरे ब्यात में है। कीमत क्या होगी इसकी भाई साहब? भाई, इसका एक के फिक्स प्राइस है, फिक्स प्राइस है 1.5 लाख रुपया। 1,50,000। हाँ। देखो भाई, इसके आपने बिल्कुल दूध के हिसाब तै भाई, दिखा के हिसाब तै भाई, कीमत मांगी भाई। सीधी भैंस का पाओगा इसा दिखा। देखो, जो चीज होगी ना, उस चीज पे हम पां भर लेंगे भाई। 1.5 लाख रुपये कीमत है इसकी, और दूध इसके नीचे 20 लीटर है डल्लू का, और कांटे के तोल का अपना 17 लीटर तोल के, जब 18 लीटर। हाँ, 18। जब ले जियो, ले जा भाई अंदर। तो या भाई साहब, या दूसरे ब्यात में भाई। दूसरे ब्यात में के डिटेल है भाई साहब इसकी? या भाई मेला भी नहीं चाली है। अच्छा। और 18 किलो दूध तैयार है। 18 किलो दूध तैयार डब्बे है। 18 भी भर दे, 19 भी भर दे। 19 भी भर दे। हाँ। दूसरे ब्यात की भाई? दूसरे ब्यात की भाई। आज कै दिन की ब्याई होगी? 17? या 18 तारीख ने ब्याई थी। 18 ने ब्याई थी, आज 2 तारीख होगी। हाँ। तो ये मान लो सीधे सीधे 12 और 2, 14 दिन हो गए। हाँ, 14 दिन की होली। मेला नहीं चाली पर इब ती। 14 दिन की ब्याई होली भाई, और 18 लीटर तैयार है इसके नीचे, दूसरे ब्यात की है। ब्यात जेन्युइन भाई साहब, दूसरा? जेन्युइन भाई, कति। पूरी गारंटी अपनी ब्यात की? पूरी गारंटी। देखो भाई, वो तो इसी का चेहरा, मुंह सबको बता देगा भाई। दिल्ली के अंदर इतना शानदार पशु दिखा दिया भाई ने, तकरीबन लेवटी सबकी बढ़िया भाई। देख भाई, इस चीज ना मैंने नवीन भाई आप तै कह भी दी थी भाई, दूध दाध रोकण वाली वो आप जाणो, कोई आके देखेगा भाई, ये व्यापार नहीं छोड़ दूंगा। अच्छा जी। हाँ। बस जी सा आ जाएगा भाई, इसी बात है तो। आज तक का इस गांव में मेरा रिकॉर्ड है भाई। हाँ जी। भाई, पैसे तो 19-20 भाई गाहक की हुआ समझ में, पर आज तक मेरा डांगर दूध में फेल नहीं होया कदे। मोल मर नहीं। बात है भाई अपनी सबकी समझ का हुआ है, सबका वो है, पर दूध में आज तक कदे नू फेल हो गया ना कि भाई इतना बताया था, इतना ही नू है। भाई, दूध की अर ब्यात की सच्चाई पाओगी। हाँ। बाकी भाई मोल में 10-20 मोल तो भाई, हाँ भाई, अगला भी अपना उसका, सबकी अपनी अपनी समझ हो है। यही तो मैं कहूँगा भाई, जी सा आ जाएगा अगर भाई सच्चाई बताओ है, इतनी आपने ठोक के जिम्मेदारी बता दी कि भाई काम में छोड़ दे। हाँ। तो क्या कीमत होगी इसकी? इसकी एक की फिक्स प्राइस है 1,45,000 रुपये। 1,45,000। हाँ। देख भाई नवीन, एक बात तो है, ये भाग्या ठीक सिस्टम में। दे पशु भी बढ़िया थे, उनमें आपने चैंपियन पशु भाई वे। 10-10, 20-20 हजार में तेज बता दिए। करड़ी धारा की। या 5 नंबर पे है भाई जी, एक बार इसकी और बताओ डिटेल। या दूसरा ब्यात है भाई का। अच्छा जी। मेला चाल रही है। कितने दिन की ब्याई होगी? या 16 दिन की ब्याई होगी। 16 दिन की ब्याई होगी, मेला चाल रही है भाई, और दूसरा ब्यात, सेकंड टाइमर। सेकंड टाइमर भाई। तो भाई साहब, इसकी क्या कीमत होगी? इसका फिक्स प्राइस 1,40,000 रुपये। दूध कितना है? इनमें 16 किलो दूध तैयार है। 16 डब्बे तो लगा? ना, डब्बे भरा भाई, 16। 16 लीटर? हाँ। 1 लाख? 1,40,000 रुपये। अच्छा जी, माड़ी बोदी ही भी रह रही भाई साहब, बाकी क्वालिटी बहुत है, थण ने जो पकड़ेगी ना, तो न्यारा वो नू दिखा, हाँ भाई, कम से। 1 लाख? 1,40,000 रुपये भाई। 40,000 रुपये कीमत है भाई इसकी। और 16 लीटर दूध? हाँ, 16 लीटर तैयार। मेले से चल पड़ी है। हाँ, मेले से। तो भाई, या 5 नंबर पे है जो भाई ने तकरीबन देखो, हर एक पशु की जो ल्योटी देखण ने मिली, वो बहुत ही शानदार है भाई। और चवाई का भाई ने बेरा आपने कर रखी है। नीचे की तो अपनी भैंस कदे फैले ना पाओ भाई। फैल नहीं होगा। कदे फैल नहीं होगी नीचे की। 1,45,000 रुपये इसकी कीमत है। 40 भाई, 40। 1,40,000। भाई साहब, इसमें भी कुछ मान सम्मान? नहीं, फिक्स प्राइस है भाई। अच्छा, इसका फिक्स प्राइस? हाँ। भाई, 6 नंबर और ले आओ। लास्ट, या भाई 6 नंबर पे आ गई है, जो आखिरी लास्ट नंबर पे जो है भाई, छह पशु भाई ने कही थी, छह दिखाओगे, तो ये 6 नंबर पे है। इसकी क्या डिटेल है भाई साहब? इसमें 18 लीटर दूध तैयार है भाई। कितने दिन की ब्याई है भाई जी? ब्याई हो लिया 20 दिन की भाई। 20 दिन की ब्याई, 18 लीटर दूध तैयार है। हाँ। ब्यात कौन सा इसका? ब्यात चौथा भाई। चौथे ब्यात में भाई जी, चौथे ब्यात में। और आज इसमें दूध था भाई 21 किलो। अच्छा। मन्ने इस तै दे दी कीड़ा की गोली। अच्छा जी। और तो उस तै या 10 किलो दूध पा गई थी। अच्छा। ना तो 10 दिन की ब्याई में था 19 किलो। बाकी एक चीज है भाई, जितना भी पशु आपने दिखाए भाई, उनके नीचे दूध भी बताया, लग है देखे तक, हाँ भाई, तकरीबन इतने दूध के जो पशु हैं, वे कम से कम होंगे भाई जी। तो इनकी कीमत क्या होगी भाई इसकी? इसकी एक फिक्स प्राइस है 1,75,000 रुपये भाई। 1.75 लाख रुपये हो गए भाई। हाँ। चौथे ब्यात में। हाँ, चौथे ब्यात में। 18 लीटर दूध है। हाँ। दे भाई, सेहत की भी बहुत बढ़िया है, थोड़ा ब्यात बड्डा है उस हिसाब से कीमत। नीचे काटड़ू भी भाई, काटड़े तो दूध प्याऊं, काटड़ा घरा रहेगी तो काटड़े ने पालांगे ही। अच्छा। हाँ। घरा रहेगी तो काटड़े ने तैयार करोगे? तैयार करांगे भाई। कौन सी नस्ल का है भाई? भाई, नू तो मन्ने बेरा कोना, पर वो सीमन का बताओ था जिसके ते ली, बोला बढ़िया सीमन था। बढ़िया सीमन। और पर काटड़ा नू बताओ भी है कि भाई मैं तो इसके 1.75 लाख रुपये कीमत है भाई, 1,75,000 रुपये कीमत है। और भाई, और भाई हो सकी तो 21-22 किलो कंडे का तुलवा के जब भी बेचण की 22 किलो? हाँ। 22 किलो दूध इसका तुलवा के तब भाई कहें इसका, तब सेल करेंगे, इतना सेल भी नहीं करेंगे, नहीं तो फिर दूध तो देखो, दो तीन टाइम आप आके देखोगे तब पता चला भाई कौन से पशु के नीचे कितना दूध है। गलत है नवीन हाँ भाई? भाई। वो तो अपना पेटा चोण अपना चो के लेणी भाई। खरीदनी है। और भाई रेटां में आपने बता दिए भाई सबके रेट। हाँ। वो भी आपने अपना पेटा भरना भाई, क्योंकि अपना काम होता है हर वीडियो में रेट जरूर पूछे है ना भाई साहब हम। तो रेट भी बता दिया भाई, डिटेल भी बता दिया। जो भाई खरीदना चाहे नवीन भाई से संपर्क कर लियो। जाड़ोदा गाँव है, दिल्ली शहर के अंदर, नजफगढ़ जिला होगा अपना। नजफगढ़। फोन नंबर क्या है भाई साहब? 9871757002। 9871757002। तो ये फोन नंबर है भाई का, इस नंबर पर कॉल कर लियो। कमेंट में अपनी राय लगातार जैसे देते हो भाई, देते रहा करो। राम राम सारे भाइयां ने, राम राम। राम राम सारे भाइयां ने भाई।